সৃজন তয় হেলে সৃজন করয়া তয় আপন শক্তি গুণে ভিন্ন ভিন্ন রূপে জগতে মহালীলা করলাহিস তোর গুণে সীমা নেহি তয় হেলে অনন্ত বল অনন্ত শক্তি অনন্ত মহিমা হে বুढ़ावा তাকর তেহে আজ আমি নিজে নিজে গোষ্ঠীতে কেবে অমুক গোষ্ঠীকর লগ দ্বিতীয় মায়ে পূজা করে যাই হোক সেটা যে সব ভালো হবে তয় মোকে সাহায্য দেবে সালতা দেবে হে বুढ़ावा দুই হাতে ফুল লইকে নম করে বিকেলে ধরমদেব কাছে হে ধরম ঠাকুর সূর্যদেব তয় হেলে সংসারে কর শক্তির মূল আধার জগৎ সৃজনের মূল শক্তি তয় শক্তি তরে শক্তি লে আই হ জগতে জীবে আলো পাই হ ভালো মন্দ যেই যা কাম করত উগে ডুবেকে তয় সবেকে দেখে পাইস হে ধরম ঠাকুর আজ আমি অমুক গোষ্ঠী মানে নিজের যে গোষ্ঠী দ্বিতীয় মায়ের পরবর্তী এই খুন তোকে সেবরণ করে যাই হোক যেসন আমার ধিয়া পুতা ভালোই ভাল এ পূজায় ধিয়া পুতা ঘরবা গোষ্ঠী ভাই ভাইয়া আপুস কুটুম সুখে জীবে জিনগানি বিতাওত তাকর তেহে সাহায্য দেবে শক্তি দেবে তোর সেবরণে ফুল দেখুন নম করে महामाय सेवरन हे महामाय धरतीमाय तय हेले भस्मताकर शक्तिमान तय मोके जनमे खुने ठाई दिलाही तोर दयाय हमी हमरा सुखे दिए बाँची आई हो तोर कराई जनम लई खुने चले शिखलाई हो खेती बाड़ी चाष आबाद घर दुआर करी खुने जिनगानी बिताही हो तय बिना जीवकुल असहाय हे महामाय आज हमी अमुक गोष्ठीले नेहर करी गड़ लागे हो द्वितीय माए पूजा करते हैं सहाय देवे शक्ति देवे भूल विसर हेले मोके रेहाई देवे हे महामाय दुई हाथे फूल लेके नम करी हो पांच भूते हे शशागरा संसारे पांचों महाशक्ति माटी पानी आग हवा आसमान तोहरा हेले है आसल परिस्थिति तोहरा गुणी विवेकन सृजन पालन दाहन हे पांचों महाशक्ति ताकर खातिर आज हमी अमुक गोष्ठीले द्वितीय षष्ठी पूजा करे जाई हो सेटा जसन भालो हेवे सुघड़ हेवे तोरा मोके सहाय देवे है तोरा शेरो लेखुने फूल दे के गड़ लगे है नौ देवा भूता हे हमरा आराधना नौ देवता महामाय बुढ़ा बाप धरम ठाकुर करम ठाकुर गरम ठाकुर षष्ठी माई जाहिर माई गरम गोसाई तोरा हेले है और समाजे मूल देवा भूता आज हमी द्वितीय माया पूजा करे आगू तोरा के सेवन लई हो तोरा मोके सहाय देवे है जेसन द्वितीय पूजा भालो है कोनो नियर अशांति अशुभ हेवे नहीं ता करते हैं दुई हाथे फूल लेके गड़ लगे है तोरा समझा लगे तबे तोरा ये भाव होती हां तोरा ये तू करा तोरा आना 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 के दिका तो तोरा আর তো না হ্যাঁ দেখার হলো এখন সব অন করে দিল চান্দা মাছ তো মানে তোরা নি ভাবছিস हे चांदामाई तय ज्योत्स्नार आलोही जते जीवकुल धन्य हई बाँची हाथ तोर गुणे मेहरारू सब राइतेक समय तोके सेवरन करिके अपन छुआ पुतार पूजा उठी तोर गुणे सीमा नाई हे चांदामाई आज हमी द्वितीय षष्ठी पूजा करे आगू सेवरन करे हो जेसन हमर द्वितीय पूजा भालो हेवे ताकर खातिर फूल देके गड़ लागे हो ग्रह नक्षत्र हे शशागरा संसारे ग्रह नक्षत्र तारा तोरा गुणे सीमा नाई तोरा गुणे जीव जगत बाँची हाथ ताकर खातिर आज मैं अमुक गोष्ठीले नेहर करे हन द्वितीय माए पूजा करे खातिर तोरा मोके सभे नियर शक्ति जगाओ है तोरा के सेवन करी फूल देके नम करे हन द्वितीय माए
হে পুরম পূজনীয়া দ্বিতীয় মাই তুই হেলে ধিয়া পুতাক মঙ্গলকারী তোর দয়া হি আমি মাই বনেলাই পারলাই হ আজ তোর পূজার দিনে একিন মনে এক ধ্যানে পর্বতী এইখুন নম করে হ ধিয়া পুতা সুখে রাখি দেবে নয়া পর্বতী কোনাই হ্যাঁ এইটা শুধু তোরা গিয়ে না হ্যাঁ হ্যাঁ যারা নয়া আছে তারা ইয়া করবে হ্যাঁ हे परम पूजनीय द्वितीय माई आज हमर मने आशा बासना पूरण हेलाही जीवर जन्म देइछिले माई बनलाई पारलाई हो सेटा मिछो करे दयाय जेसन हमर धिया पुता सभेनियर ज्ञान पावत समाज शिक्षाय शिक्षति होत नीरव देही लईके आढ़ांती बुढ़ांती जिनगानी पुहावत ताकर खातिर तोके सेवरन करे हो तोय मोर धिया पुता के सहाय देखछिन शक्ति देखछिन ताकर तेहे दो हाथे फूल लेखिन नम करे हो ताकर द्वितीय हाथ सेवरन द्वितीय शक्ति माई आज আমি অমুক দৃষ্টিলে নেহর করি বড় লাগে हो আমি হেলিও অমুক মানে ফেরি গাঁও আর কে বহুজি মানুষ সমাজের নিয়মেই আমি আপন বাপ ঘাট ছাড়ি আও লাইব শ্বশুর ঘরে ছায়াকর হাত ধরি আইকুনে আপন ঘর সংসার চালাইব শ্বশুর কুলে আইকে বেজায় সম্মান পাও লাইব মাই বনে অধিকারী হেলাইব আমর বা আমরা মেহরারু জীবন সার্থক হেলাই মেহরারু হেলা ছয়া परम मेहरारू हेला स्वयं परम गुरु हे द्वितीय माई प्रतिदिना पुत्र लाभ हेगी नहीं यह खातिर तोके सेवरन करे हो जैसन हमर बा हमरा प्रतिपुत्र घरवा गोष्ठी सुखे रहत फूल दे के नम करे हो एक बार नम करा जाकर दे अभी तो सुन रहा है किरण